3 दिवसीय रामचरित मानस गान का आयोजन आयोजक समिति द्वारा रामचरित मानस के मर्मस्पर्शी भाव भग्न राम कथा मंदाकिनी की कलकल ध्वनि प्रवाहित हो रही है। सचमुच में कलयुग के आदित्य दुर्लभ उपलब्धि पर हमें भी आप सबों के साथ बैठने, सुनाने, सम्मिलित होने का परम श्रद्धेय सौभाग्य प्राप्त हुई है। पुनीत आमंत्रण के लिए जय बजरंग मानस, बालिका मानस परिवार के द्वारा सहृदय से आभार व्यक्त करते हुए आप सबो नगरवासी, पुरवासी, समस्त ग्रामवासी, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भिन्न भिन्न रूपों में सहायक सहयोगी गण को साधुवाद की पात्र शुभकामनाएं, हार्दिक बधाई, मंगलमय हो। आप सबों के उज्जवल भविष्य की कामना करते हुए भक्ति की दुर्लभता को सुलभ बनाने की जो विधा राम कथा है, राम कथा ऐसा महान ग्रंथ है जो व्यक्ति के लिए, समाज के लिए, परिवार के लिए, राज्य के लिए, राष्ट्र के लिए, पूरा विश्व के लिए कल्याणकारी, मंगलकारी, हितकारी वो राम कथा है। कथा जो सकल लोक हितकारी, पूछन चाहो शैल कुमारी, उमा कहो अनुभव अपना, पूछे रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। आइए मन बुद्धि चित्त को एकाग्र कर राम कथा के माध्यम से जीवन के लिए कोई सूत्र पाने का प्रयास करें। मुझे प्रसंग प्राप्त हुआ है मेरे भाग्य में दोहा क्रमांक 49, बाल कांड। अति विचित्र रघुपति चरित्र जानै परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कछु आन। यहाँ पर वो घटनाक्रम से जुड़े हैं जहाँ एक बार त्रेता जुग माही शंभु गए कुंभज सिपाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। भगवान शंकर हे माता सती ला लेके कथा श्रवण करे बर धरती लोक में आए हे और धरती लोक में आके माता सती से घड़ा कुंभज के पास राम कथा सुन के जब वापस जाथे, उही मेर के घटना है कि राम कथा ही अति विचित्र है। जैसन देखथन चित्र, विचित्र, अति विचित्र, परम विचित्र, इही म थोक थोक भजन के साथ श्री गणेश करे के बाद देखबो। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरं प्रभृति देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निन शेषजाड्यापहा, निन शेषजाड्यापहा। बोल सियापति रामचंद्र की जय, जय। उमापति महादेव की जय। जय। हाथ उठाकर एक बार जयकारा लगाएंगे, बोल सियापति रामचंद्र की जय। सुवन भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। मांगत तुलसीदास कर जोरे, मांगत तुलसीदास कर जोरे, बसहु राम सिय मानस मोरे, बसहु राम सिय मानस मोरे। शंकर सुवन भवानी के नंदन, शंकर सुवन भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। बोल सियावर रामचंद्र की जय। श्री राम। वर्णानामर्थसंघानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां न विना पश्यन्ति सिद्धा स्वान्तः स्थितमीश्वरम्। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतं नमत राक्षासिकम्। श्री तुलसीदास जी के पद कमल बारहि बार मनावं, गुण गावं सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। प्रेम से बोलो हनुमत लला की जय। आइए, जहाँ तक आवाज जात होही, साउंड वाले भाई के बहुत प्रयत्न करे के बाद बहुत बड़े भूमिका होता है। जहाँ तक आवाज जात होही, सबो ल राम कथा में जोड़त, भारत के भावी भविष्य नान्हे नान्हे प्यारे बाल गोपाल, भारत के हृदय में रहइया भक्ति स्वरूपा वंदनीय करुणामयी वात्सल्यमयी ममतामयी माताएं, विद्वत जन ज्ञान स्वरूप पिता समान बड़े बुजुर्ग, परमात्मा पर सादर स्नेह रखने वाले प्यारे भक्तगण, भाई एवं बहनों, श्री श्रद्धालु संत जन, गुरुजन, आने जाने वाले मानस मंडल को एक सूत्र में पुरो के रखइया मंच संचालक बंधु जी, आप सबो के श्री चरणों में शिशु के भांति निर्मल बुद्धि से मन जल पुष्प अर्पित करत सादर शीश नमन, सादर अभिवादन, सादर प्रणाम। गलती होना संभावित है, निश्चित है, निसंदेह त्रुटि होही। आप सबो के आशीर्वाद चाहत ले हरि अनंत हरि कथा अनंत, कहु सुनहु बहुधि सब संत। राम अनंत अनंत गुण अमित कथा विस्तार। प्यारे सज्जन सुने अचरज न मानहु जिनके विमल विचार है। आइए इन भाव के साथ निवेदन, राम कथा को आप मनोरंजन के लिए चुनते हो तो स्वतंत्र है। गोस्वामी महाराज जी ने कह दिया, कथा बुद्ध विश्राम सकल रंजनी। मनोरंजन पाना चाहते हो पर जीवन की सारी समस्या के समाधान राम कथा में समाहित है। ये सब कहे के बात है, कोई यहाँ तक, कोई वहां तक, कोई इस पार, कोई उस पार। जिनकी नजर जहां तक, ओकर वरण वहां तक। राम कथा रत्नाकर है, राम कथा सागर है। सागर में घोंघी भी होथे और मोती भी होथे। मैं चाहूं घोंघी ल छोड़ दूं, ज्ञान रूपी मोती ल ग्रहण करूं, क्योंकि राम कथा है। 18 पुराण, चार वेद, छह शास्त्र से समाहित है। चारों वेद पुराण अष्टादशा, छवो शास्त्र सब ग्रंथन को रस। यज्ञ भगवान तो कह दे कि राम एक अवधेश कुमार, तिनके चरित विदित संसार, नारी विरह दुख लहै अपारा, भयो रोष न रावण मारा। पर राम कथा है सचमुच में, कहत कठिन, समझत कठिन, साधत कठिन विवेक। राम कथा कहना भी कठिन है, समझना भी कठिन है, क्योंकि राम कथा एक ऐसे भाव आथे। हमन स्कूल में पढ़थन लिखथन, कोई देहाती व्यायामकार हे, थोकन पढ़े लिखे के बाद तर्क वितर्क करथे। ये तर्क करथे कि हमर जीवन में, स्कूल जीवन में कोई महापुरुष के जीवन चरित्र लिखना है। पढ़े रहिथे, शिक्षक मन, गुरुजी मन बताए रहिथे, तो परिकल्पना करथे तो रामायण दो राजाओं का जीवन है। एक भारत, एक लंका। भारत के महाराज दशरथ के बेटा राम और एक है विदेश लंका रावण। जहाँ एक राम एक रावण ना, एक क्षत्रिय एक ब्राह्मण ना, उन्होंने उनकी नारी चुराई, उनमें ही भई लड़ाई, तनिक बात बात की बतन ना, तुलसी लिख गए पथन ना। पर वस्तुतः है, राम कथा है, कहत कठिन, समझत कठिन, साधत कठिन विवेक। आओ, कथा प्रसंग में थोकन जुड़े के प्रयत्न करबो, प्रयास करबो, और सचमुच में लइका मन के परिचय बता दंव। ये मन पहली बार, पहली बार मंच में बैठे हैं, पहली बार प्रयास है, पहली बार। और सबसे बड़ी बात, हमर गांव में तबला बजाथे, ओकर इहां आज चुरमाटी कार्यक्रम है। पेटी बजइया ओकर नतनी ने, अब ओकर घर में बिहाव हे, ओकर घर सगई होवत हे, त ये खाली स्थान ला पूर्ति करना है, त लइका मन किथे, हमन चलबो। तुहर मन में अगर डेयर है, बजा गा लहू तो चलो, भगवान के जैसन बन सकथे। राम के साथ जुड़े से इसने प्रभाव मिलथे। का है? और बड़ा सुंदर हे, बेझिझक के मन गात बजात में देख के तो बड़ा साधुवाद ज्ञापित करत हे मन। त आवा, कथा प्रसंग के ओर जुड़बो। बालकांड दोहा क्रमांक 49, रामचरित मानस। अति विचित्र रघुपति चरित्र, जानै परम सुजान। अब एमन थोकन सीधा सीधा देखबो, ऐसे तो भाव अलग है, पर माता जी ला, माता सती ला कथा सुनाए बर धरती में आए हे और नारी मन बर ही बोले हे, अगर ते कथा में सम्मिलित भी हो गए हस और आ भी गए हस, आ गए हस, लेकिन तोर मन ह नहीं लगत हे, त यही गति सती के होरिस हे। भगवान शंकर स्वयं सागर है, प्रभु सामरथ सर्वज्ञ शिव, सकल कला गुण धाम, जोग ज्ञान वैराग्य निधि, प्रणत कल्पतरु नाम। भगवान शंकर कल्प वृक्ष के समान देने वाला है। कल्प वृक्ष के साथ भगवान स्वयं सागर है, कुंभज एक घड़ा है और घड़ा के पास राम कथा भगवान शंकर सुनथे और ओकर बाद कथा सुने के बाद सती काकर बेटी है? दक्ष के। और दक्ष के जब बेटी है और दक्ष कैसे, जब वजनदार थे, पैसा वाला थे, वजनदार, अब ओकर लड़की कहीं बिहाव होके गरीब पक्ष में चल देथे, त वो अपन पिता के भाव ला बताथे। एक बात बता दंव, जे दिन हमन कन्या ला दान करथन, उही दिन अहमता और ममता के परित्याग होना ही पूर्णतः कन्यादान। लेकिन ये दोनों में समावेश जुड़े रहिस। ये ह अपन पिता ला महत्व देस, भगवान शंकर ला महत्व नहीं देस। भगवान शंकर कथा सुने हे और माता सती कथा नहीं सुने। अब आपस आथे ना, त यही मेर भगवान एक लीला करत चित्र देखावत हे। चित्र ये देखावत हे कि ये ह मारीच, मारीच सोन के मिर्गा बने हे। अब विद्वान मन चिंतन करथे, बड़े-बड़े बात रखथे, ये राम भगवान ईश्वर के अवतार हे, ब्रह्म के अवतार हे, लेकिन माता सीता कहिस, त वो मिर्गा के पीछे भाग गे, यानी काबर? मारे बर, शिकार करे बर। वैसन नो हे। माता सीता कोन हे? जगत किशोरी, जगत जननी, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, ताके जुग पद कमल मनाऊं, जासु कृपा निर्मल मति पाऊं। माता सीता जगत के जननी हे और जननी कोन ला? भगवान ला किथे, ये हिरन हे, सोन के आकार हे, बहुत सुंदर हे, पर येला कोई मार न दे, कोई वध न कर दे, तो माँ के हृदय उदार होथे और भगवान ला किथे, हे स्वामी, ये मिर्गा ला पकड़ के लेके के आ जाते, ताकि एकर मैं प्रेम कर लंव अउ एकर रक्षा सुरक्षा के काम हो जाही। ए प्रकार भगवान ला निवेदन करथे, त माया के पीछे भगवान जानथे। त इही मेर भगवान जब वापस मिर्गा की ओर भागथे अउ जब वापस आथे, त माता सीता के हरण हो गे हे, अउ हरण हो गे हे, तब भगवान शंकर हे कथा सुन के जब जावत रहिथे, त भगवान लीला करत हे। विरह विकल नर इव रघुराई, खोजत विपन फिरत दो भाई। हे खग मृग, हे मधुकर श्रेणी, तुम देखे सीता मृग नैनी। याने आश्रम में सीता मैया नहीं दिखय, तब जंगल जंगल झरना में पूछथे, तुमन मोर सीता ल देखे हो का? मोर सीता ल देखे हो का? त इही मेर भगवान शंकर दूर से प्रणाम करथे, दूर से, जैसे मोर कोई मित्र हे अउ मित्र ह रंगमंच में लीला करत, अउ लीला करत हे त हनुमान बने हे अउ मोर खास दोस्त हे, अउ वो जगह ओकर जगह मिले ल आबे तब का होही? त ओ ह नहीं आ करके दूर से ही भगवान के जेकर कथा सुने ओकर दर्शन हो जाए। ये हरे चित्र देखावत हे भगवान ब्रह्मा के अवतार, चित्र हे अउ विचित्र। चित्र के बाद विचित्र, विचित्र ही हरे काग बसुर जी हे, चंडाल पक्षी अउ गरुड़ ल कथा सुनात हे। गरुड़ कोन हे? महाज्ञानी गुण राशि, हरि सेवक निकट निवासी। गरुड़ महाज्ञानी हे। अउ कौवा चंडाल पक्षी हे। अउ वो मेर बर तरी कहा हरि कथा प्रसंगा, आवहि सुनहि अनेक विहंगा, रामचरित मानस विचित्र विधि नाना। इही हरे विचित्र। आदमी मन, मनुष्य मन सोचे समझे के शक्ति हे, लेकिन पक्षी मन घलो राम कथा सुनत हे। नीलगिरी पर्वत में ये हे, अच्छा वक्ता बनना हे, अच्छा श्रोता बने पड़ही। भगवान शंकर ह कथा कहे हे, रचि महेश निज मानस राखा, रच के हृदय में रखे रहिसे। ओकर बाद में जब माता पार्वती पूछथे, तब कथा रखथे। हरि गुण नाम अपार कथा रूप अगनित अमित, मैं निज मति अनुसार कहूँ उमा सादर सुनहु। त सबसे पहिले एक बार कथा सुने कुंभज के पास, अउ इही नीलगिरी पर्वत में भगवान शंकर हे, सती के बिरहा में नीलगिरी पर्वत में भगवान कथा सुने, तब कछु कराल मराल तनु धारी, तहाँ कीन्ह निवास, सादर सुनि रघुपति गुण पुनः आयहु कैलास। ये हरे पहिली चित्र देखइस, ओकर बाद अति विचित्र, ओकर बाद होथे अति चित्र, ओकर बाद अति विचित्र। अब अति विचित्र में इही मेर समय ल मोला बता देबे, समय ला इही मेर होथे चित्र अति विचित्र। अब अति विचित्र में कोन मेर देखा हे? ये मेर चर्चा चलत अति विचित्र रघुपति चरित्र। अति विचित्र उही मेर देखा हे भगवान हा, गोसाई महाराज जी हा। बिन पद चलय सुनय बिनु काना, कर बिन कर्म करय विधि नाना। आनंद रहित सकल रस भोगी, बिन वक्ता वाणी बर जोगी। तन बिनु परस नैन बिनु देखा। भगवान ह बिना पैर के कोनो मेर चले हे, इही मेर देखाय रामायण में कि भगवान हा, राम हा भगवान हे, त ए बिना पैर के कोन मेर चलिस? एक जगह, एक बार जननी अहनावा, करे सिंगार पलौना पढ़ावा। अपन सुंदर राम ला नहला धोला के काजर पाउडर लगा के पलना म सुला देथे। पलना म सुला देथे त ओकर बाद अपन इष्ट देवता के पूजा करे ल गिस। अउ उही इष्ट देवता के जब पूजा करथे, तब वो अर्पण करथे फल फूल भोजन, नवेद चढ़ाथे, अउ नवेद चढ़ाथे त उही लइका ओला खावत रहिथे। त खावत रहिथे त माता जी हे घबरा के ये लइका सुलाय रहिथे एक जगह आथे, ये लइका सुतेच हे, फेर दौड़ा दौड़ा जाथे त उही लइका खावत हे। इहाँ उहाँ दोई बालक देखी मति अति भरम, यानी दोनों जगह देखथे, इहाँ उहीच लइका, उहाँ इहीच लइका। तब इही में ले कहे भगवान बिना पैर के चले हे। सुनय बिनु काना, बिना सुने भगवान जानिस कोन जगह। महाभट बाली, बाली ले जब मारथे, बाहु छल बल सुग्रीव कर हिय हार भय मारी। मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानी। जब बाली ले भगवान राम मारथे अउ मारथे ना, तब बाली तुरंत पहचान जाथे। सुग्रीव तो परीक्षा लेथे, ये सचमुच में ते भगवान हरच कि नोहच, अउ मोला विश्वास नहीं हे ते मार सकबे बाली ला। सुन सुग्रीव मारहूं बाली एक बान, ब्रह्म सरन रुद्र गए उबरहि न प्राण। मोला विश्वास नहीं होवत प्रभु। दुमदुबी अस्थि ताल दिखाए, बिना प्रयास रघुनाथ ढाए। दुमदुबी के अस्थि हे, हड्डी हे, तेला देखाथे, अउ एक बान में सात पेड़ ला गिरा देबे, तब मार देबे, तब मैं जानहूं बाली ल मार सकथस। तब ओला परीक्षा होथे, एक बार छल होथे, ओकर बाद भगवान के द्वारा बाली ल बान पड़थे, अउ बान पड़े पर तब बाली कथे, बाली ह भगवान राम ल कथे, धर्म हेतु अवतारे गोसाई, धर्म हेतु अवतारे गोसाई, मारे मोहि वैद की नाई। मैं बैरी सुग्रीव प्यारा, अगुण कवन नाथ मोहि मारा। मैं कौन से अपराध किया था जिसने मुझे मारा? भगवान राम ने कहे, इही मेर बतइस। अनुज बंधु भगिनी सुत नारी, सुन सठ कन्या सम चारी। मूर्ख तोहि समय अति अभिमाना, मूर्ख तोहि अतिशय अभिमाना, नारी सिखावन करिस नहीं काना। इही मेर भगवान बताइस, बिना सुने बता दिस, अरे तोर पत्नी तोर साथ छल होवत हे, एक बार आज दूसरइया अउ लड़े ल गे हस, त तोर पत्नी तोर चरण ल पकड़ के रोकिस हे, मत जा स्वामी, तोर साथ छल होवत हे, मत जा। ओकर बाद भी ते ह अति बल, मूर्ख तोहि अतिशय अभिमाना, बल के अभिमान हे। नारी सिखावन करेस नहीं काना, तोर नारी तोला सिखाइस, इही मेर बिना सुने जान डरिस। कर बिना कर्म करे विधि नाना, बिना कर्म करे। भारत और लंका के बीच में समुद्र जब निर्माण होथे, 100 योजन के समुद्र हे, 40 किलोमीटर के दूरी हे। वानर मन ह जब समुद्र ल निर्माण करथे भारत और लंका के बीच में, अउ उही समय भगवान हमर खड़ा होथे ना, दोनों डहार ले पुल बन जाथे। बेंदरा मन शिकायत करथे, प्रभु, त इही काम ला पहिली कर देते। कर बिना कर्म, यानी बिना कर्म करे पुल के अउ निर्माण हो गे, बिना दोनों डहार पुल बन गे। बानर मन तो एक एक पुल निर्माण करिस, लेकिन भगवान राम बिना कर्म करे दोनों डहार ले पुल के निर्माण अउ कर दे। जतका जलचर हे ऊपर आ गे, बिन कर्म करे विधि नाना। आनंद रहित सकल रस भोगी, ऐसे कौन से आनंद हे? तो माता सबरी के, एक धर्म के, कर्म की माता मिलथे। माता सबरी ह भगवान ला का अर्पण करिस? विद्वान मन किथे भगवान ला बोइर खवाए हे, पर भगवान ला बोइर नहीं खवाए, बोइर जैसे अर्पण करे हे। भगवान राम का खवाए हे? कंद मूल फल सुरस अति दिए, राम कहु आनी, प्रेम सहित प्रभु खायो, बारंबार बखानी। भगवान ह बार बार बखान करथे, कंद मूल फल। अब इहू मन ला हमन कब चढ़ाथन? देव उठनी के दिन। कंद याने कांदा, मूल याने पेड़ौरा सुद्धा खाथे, फल में सबो जानत हो। त ये पइस भगवान हे कोन से? गिरि गिरि बाज बधावा प्रगटे सूक्ष्म कंद, कांदा अउ मूल। जोग लगन ग्रह बार तिथि समय भय अनुकूल, चर और अचर राम जन्म सुख मूल। मूल याने गन्ना, गन्ना ल दिस। कंद याने कांदा, मूल याने वो गन्ना, अउ फल, मम दर्शन फल परम अनूपा, जीव पावन निज सहज स्वरूपा। ये सबो चीज ला अर्पण करिस। अब बोइर के बात हे कि बोइर भगवान ला खवाए हे, अरे बोइर नहीं खवाए, वो बोइर जैसे अपन आप ला अर्पण करे हे, अपन आप ला अर्पण, यानी बोइर नहीं खवाए, जैसे बता दे ओकर जैसे बिहाव करे के योग्य रहिस हे, और बिहाव करे के जब योग्य होइस, तब देखथे ओकर विवाह में बहुत सारे बकरा मन ल रखे रहिस हे, एकर बिहाव के व्यवस्था करे बर। तब मोर हत्या, मोर सुख के कारण ये जतका भी जीवचर हे, जानवर हे, एकर हत्या होही, एकर सेती अर्धरात्रि के समय अब नगर ल छोड़ के भाग जाथे। अउ भागे के बाद आश्रम में पूरा जीवन ल अर्पण कर देथे। अउ महात्मा मुनि हे, वो बताए रहिस कि एक दिन भगवान राम आही, ब्रह्म के अवतार आही ये आश्रम में, त उही बात ल लेके जीवन भर बोइर जैसे हमर डोकरी दाई। ये मोर ममा गाँव हे, ये मेर बगल में रहिस हे, मोर ममा गाँव हे। मोर नानी हे, झउहा में गोबर धर के जावय, अउ अभी पेड़ उड़ मन कटा गे, बहुत सारा बोइर ल लावय, अउ छानी में लेके फेंक देवय, अउ मोला खावय कहिके ना वो दरवाजा लगा दे रहय। इहे गांव के बात हे। अउ वो नानचिक टूटे रहिस हे, वो दरवाजा ह तोड़त, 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 तोड़त बड़े जान कर दे रहे। ए बोइर ल खाथे कहिके। इही मोर ममा गाँव हे, अउ मोर नानी के पुसैया वो खुरबहरा नाम रहिस। त ओकरे नाती हरंव, त वो ह बोइर ल सुखो देथे, अउ सुखाए के बाद बोइर झुंझरिया जाथे, झुंझरिया जाथे, झुंझरिया जाथे। छानी में सुखोबे त उही ल कूट पीस के वो, पहिली तो गुरब्बा बनावय अउ कूट पीस के मुठिया बनावय, बहुत भांति भांति के ओला व्यंजन बना के खावत रहिस। त वो बोइर जैसे झुंझरिया गे रहिस हे, अपन आप ला भगवान ला अर्पण करे हे, एकर सेती सबरी जूठा बोइर खवाए कहिथे। भगवान अपन आप ला, भगवान ला अपन आप अर्पण करे, बोइर जैसे पूरे शरीर झुंझरिया गे रहिस हे अउ झुंझरिया के भगवान ला ही अर्पण करे हे। मम दर्शन फल परम अरूपा, जीव पावत निज सहज स्वरूपा। भगवान ला ही अर्पण करे हे बोइर जैसे, ये भाव हरे। त तत्ववेत्ता तीनों लोक में भोजन किए अपार, एक सबरी एक विदुर घर, रुचि पाई दोई बार। ये होगे चित्र विचित्र परम विचित्र, और परम विचित्र ही हरे। राम जन्म हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका, नाना भांति राम अवतारा, राम अंश सत कोटि अपारा। अउ बहुत ये हरे चित्र विचित्र, अति विचित्र, परम विचित्र अउ चरित्र। यह चरित्र जे गावही, सुनही हरिपद पावही, ते नर भव कूपा। अउ अति विचित्र में चर्चा भजन के साथ पुनः यात्रा करथन। बोल श्री रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। लुगरा हरियर रंग, सोनहा धाने के अंग, लुगरा हरियर रंग, तोर बोली श्री राम। बोल सियावर रामचंद्र की जय। धन सिंह निषाद की ओर से 50 रुपया, सीकरण निषाद की ओर से 50 रुपया, त्रिलोकी साहू की ओर से 11 रुपया। साधुवाद। भगवान से कामना करथन आप सबके जीवन में सुख शांति के संचार हो, रात दुगुनी दिन चौगुनी तरक्की करे, उन्नति करे। साधुवाद। निवेदन, कोनो मंच में राशि से ना नवाजे, ना चढ़ाए, वहाँ चढ़ा सकथे, वहाँ नाम एंट्री करा सकथे, उद्घोषक ह वो बात ल रख दिही पैसा, लेकिन मंच में नहीं चढ़ाना है। निवेदन। अति विचित्र रघुपति चरित्र, जानै परम सुजान। जे मति मंद विमोह बस, हृदय धरहि कछु आन। सुजान, सुजान काला कहिथे? सुजान वो चीज हरे, जे ह एक पद पोस्ट होथे। ऋषि, महाऋषि, ब्रह्म ऋषि, देव ऋषि, और देव ऋषि के बाद में विभूति, और विभूति के बाद में लगथे ओला सुजान कहिथे। रामचरित मानस में सुजान देवराज इंद्र ल कहे हे, अउ देवराज इंद्र के बाद भगवान राम ल कहे हे, भगवान शंकर ल कहे हे, अउ जामवंत जी महाराज ल कहे हे, एमन सुजान हे। अउ सुजान ये इंद्र देवता हे। जब भारत और लंका के जब युद्ध होथे, राम रावण के युद्ध होथे, बहुत बड़ा युद्ध होथे, और युद्ध होथे तो ऐसे घटना घटे के बाद जब देवराज इंद्र हे, पूरा युद्ध समाप्त होए के बाद देवराज इंद्र हे, इतना बड़ा युद्ध हुआ है, अब ओमा मोर कोई भूमिका नहीं है, ओमा कोई मोर हाथ नहीं है, तब वो हे भगवान जगह आथे। जतका देवता मन हे, कोनो नर भालू के अवतार लेके तोर सेवा करे हे, लेकिन मैं कुछ नहीं कर पाया हूं। अब वहीच बात हे, जे समय भगवान राम हे, धरती में हे, रावण मन के गति में चलने वाला है, और वो ह अतना बड़ा युद्ध होवत हे, और युद्ध होथे तब देवता ह, इंद्र देवता हे, सोचथे कहीं नाव मोर जगह ल मांग लेतिस, नाव ला, रथ ला मोर जगह मांग लेतिस तब मैं दे देतेंव, लेकिन नाव काकर जगह मांगिस? एक कोल भील, याने एक नाव चलाने वाला के पास नाव मांगथे। मांगि नाव न केवट आना, कहे तुम्हार मरम मैं जाना। भगवान राम हे, एक केवट से नाव मांग सकथे, लेकिन मोर से तो रथ मांग लेतिस, एक बार तो बोल देतिस, मैं रथ ला दे देतेंव। लेकिन रावण इंद्र देवता हे, अहंकार वश ओला नाव नहीं देवय। पर भगवान राम मांगे के विशेषता देखिए, मांगि नाव न केवट आना। केवट जी घलो जान जरथे, अरे आज तक दुनिया में दादा परदादा सियान मन संग बैठत उठत आवत हंव, आज तक कोई नहीं कहे, दुनिया में सब आदेश दे हे, सब आदेश दे हे। ये पहला व्यक्ति हे जे राजा महाराज चक्रवर्ती राजा देवासुर संग्राम में युद्ध करइया, ओकर बेटा राम हे। मांगि नाव न केवट आना। नाव मांगथे और तब केवट जाथे कि साधारण राजकुमार नहीं हो सको, साधारण होते तो नाव नहीं मांगते, आदेश देथे। और तब इही मेर केवट जी महाराज के बात ला याद करके इंद्र देवता ला जलन हो जाथे और जलन होथे। तो प्रभु, इतना बड़ा युद्ध हुआ है, भारत लंका के बीच बहुत बड़ा युद्ध हुआ है, रावण ला कोई हरा नहीं सके, लेकिन आप हराय हो और एमा मोर कोई भूमिका नहीं है, एमा कोई मोर हाथ नहीं है। तब किथे में ह इही संकोच वश उही पर पहुंचथे, देवता मन निवेदन करथे, तब अपन रथ ला भेज देथे और तब भगवान से कहे और भगवान राम कहे, सुनो, सुनहु सुरपति, सुनहु सुरपति कपि भालू हमारे, परे भूमि निशिचर जेहि मारे। ये जतका बेंदरा मन मरे हे, ये हमर हे, अउ ये जतका भी मरे हे, निशाचर मन मार दे हे। अउ सुनो, ये मरे हे जतका ला, ओला एक काम करबे, इही भाव लेके चलथे। मम हित लागी तजहो, मम हित लागी तजहो इंद्र प्राणा, सकल जियावहो सुरेश सुजान। ये मेर सुजान किहिस। अउ ये प्रकार से सुजान, अउ सुजान के बाद जे मति मंद विमोह बस, मंद मति, अउ मति कहाँ कहाँ हे? तो मति हे बढ़िया प्यारा चीज। जब महारानी कैकई हा कौशल राज जब ओला विदा करिस, कन्यादान के रूप में एक कुबड़ी ला भेजे, कुबड़ी ला। अब ये कुबड़ी कोन हे? मति हे अउ बुद्धि के देवी हे। साधारण कुबड़ी नो हे, वो मति हे। जइसे नारी मन के जब बिहाव हो जाथे, त वो ह श्रीमती लगथे। श्री याने का होथे? श्री याने लक्ष्मी अउ मति याने बुद्धि। श्रीमती, श्रीमती कहिथे बिहाव होय के बाद। श्री मतलब लक्ष्मी होथे अउ मति याने बुद्धि होथे। तब लक्ष्मी अउ बुद्धि एक साथ ओकर घर आथे, एकर सेती श्रीमती कहिथे। लेकिन यहाँ मति मति के चर्चा होवत हे, जे मति मंद विमोह, याने एक नाम मंथरा मंदमती चेरी केकई केरी, अजस पिटारी तहा गिरा गई मति फेरी। ये हरे मंथरा, अउ मंथरा के बाद आथे महारानी केकई। जनमानस के लिए नगर के वासी मन कहिथे, कितना केकई नंदनी मंदमती कठिन कुटिल पनु कीन, जेहि रघुनंदन जानकी सुख अवसर दुख दीन। सुख के अवसर में दुख देथे। अउ एक हरे, टाइम हो गया का? ये हरे महारानी केकई। महारानी केकई साधारण कन्या नहीं है। जब देवासुर संग्राम में महाराज दशरथ के साथ भाग लेथे तो संसार ओकर पूजा करथे, ऐसा महारानी। अउ केकई से मंदमती कब होथे? जब भगवान राम ला वनवास करथे, भगवान राम से, दशरथ जी से वरदान मांगथे, मांगे वरदान, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, एक बर देहु भरत टीका, दूसर बर मांगत कर जुरोई, पुराहु नाथ मनोरथ मोई। तापस वेश विशेष उदासी, राम 14 वर्ष वनवासी। अउ भगवान राम ला वनवास कराथे, अउ वही समय वनवास कराए के बाद संसार के मन कहिथे महारानी केकई, ओकर बाद तुरंत केकई नंदनी मंदमती, कठिन कुटिल पनु कीन, जेहि रघुनंदन जानकी, सुख अवसर दुख दीन। ये हरे मंदमती। अब एक ठो और मंदमती होथे, नकली, नकली भेष बदल के। कोन ह? इंद्र देवता के बेटा जयंत। जयंत हे कौवा के रूप धारण करके माता सीता के चरण ल चोंच मारथे। भगवान राम शिला में बइठे हे अउ ओकर बर माला गुथत रहिथे पहिनाए बर, उही समय चरण ल चोंच मारथे त वो खून के रुधिर निकल जाथे, खून निकल जाथे। भगवान राम जे सिख बाण, महामंत्र याने भगवान राम ब्रह्म शस्त्र चला देथे अउ तब वो बाण हे सीधा इंद्रदेव तक जाथे। इंद्रदेव के बेटा जयंत हे, नकली कौवा बन के आ रिहिस, इंद्र देवता जग पहुंच गे। इंद्र देवता किथे, ये तो भगवान राम के विरोधी हे, ओला कोई स्थान नहीं मिलय। तो भागत भागत तीनों लोक में पहुंच जथे, कोई जग स्थान नहीं मिलय। तब नारद जी ये दशा ला देखथे अउ संत मन के हृदय कोमल होथे, देखी कोमल चित संता। अउ नारद जी ला दया आथे अउ नारद जी कहिथे, अरे भैया जयंत, मारना होता तो कब के मार दिया होता, ये तो तुम्हें कुछ बताना चाहता है, कुछ दिखाना चाहता है, एक हाथ बचा है, मारना होता तो कब के मार दिया होता। अरे तुम्हें तो कुछ बताना चाह रहा है, तुम्हें तो कुछ दिखाना चाह रहा है, तुम उनके ही शरण चले जाओ। जयंत भगवान के चरण में जाथे अउ चरण में जाके, अतुलित बल अतुलित प्रभुताई, मैं मति मंद जानेव ना पाई। मति मंद, मंद बुद्धि से जान नहीं पाए। ये है मोह के वश, अउ मोह विमोह, महामोह। त मोह कोन ला होइस? माता सती ला। ये ला माता सती ल किहिस कि ये भगवान राम जब नर लीला करथे अउ निप्रसूत किरण प्रणाम, जय सच्चिदानंद परधाम, अउ यही रावण कोन हे? महा मोह विमोह महामोह। रावण ला महामोह किस, सती ला मोह किस, नारद ला मोह लगिस। अइसे रामचरित मानस में जगह जगह मोह लगे हे। पर माता सती का देखिस भगवान में? निप्रसूत किरण प्रणामा, जय सच्चिदानंद परधामा। अरे राजा के लड़का ला प्रणाम करत हे, कोन हा? भगवान शंकर हा। अउ इहीच भूल करिस हे रावण हा। रावण कइसे भूल करथे? जब सोन के मिर्गा बने हे, भगवान ओकर पीछे भागथे अउ भागथे, जानथे साधारण राजकुमार हे। पहिली थोड़ा लगिस ओला, खर दूषण मोहि सम बलवंता, तिनको मारी बिनु भगवंता। खर दूषण मेरे समान बलवान हे, भगवान के अलावा कोई नहीं मार सकय। तब माया रचथे अउ माया मिर्गा के पीछे भागथे, तब जान डरथे लड़का साधारण राजकुमार हे। तभे तो महाराज दशरथ राज्य करने के लायक नहीं है, इसलिए राज्य से निकाल दिया है। अगुन अमानत जानिते, अगुन अमानत जानिते ही पितु दीन विनवास। ए लड़का अगुन अमान जानी तेहि दिन पितु वनवास। ए लड़का राज्य करने के लायक नहीं है, एकर संग राज्य से निकाल देथे। ये रावण है, मोह विमोह महामोह। रावण ला महामोह कहे जा सकथे। मोह दस मौली तद भ्राता अहंकार, ता कर अजित काम विश्राम हाय। ये हरे अति विचित्र रघुपति चरित्र जाने परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहु कछु आन। आवव, पीला बत्ती संकेत देवत हे। एक भजन के साथ आप सबसे विदा। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। बोलो राम जय जय राम, बोलो राम, बोलो राम जय जय राम, बोलो राम। बोलो राम जय जय राम, बोलो राम। जन्म सफल हो गा रे बंदे, मन में राम बसा ले, मन में राम बसा ले। जन्म सफल हो गा रे बंदे, मन में राम बसा ले, मन में राम बसा ले। बोलो राम जय जय राम, बोलो राम। बोलो राम जय जय राम, बोलो राम। हे राम नाम के मोती। बोलो राम, बोलो राम, जय जय राम, बोलो राम। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलो सियावर रामचंद्र की। बिन बादल बरसात नहीं होती, संगीत नहीं हुई तकरार नहीं होती, और निगाहें बयां कर देती हैं, संगीत लफ्जों की मोहताज नहीं होती, संगीत लफ्जों की मोहताज नहीं होती। जोरदार ताली से उत्साहवर्धन कीजिएगा। और सुरेश सिन्हा की ओर से 50 रुपए का आपको सादर संप्रेषित किए हैं। खुशी, लवली, युक्ति और माता श्री खेदिया निषाद की ओर से 101 रुपए। फिर से जोरदार ताली चाहूंगा आप सभी से। साथ ही साथ भक्तगण 30 रुपए, मनीष निषाद 50 रुपए, ललिता निषाद दोनों परिवार की ओर से 100 रुपए आपको सादर संप्रेषित किए हैं। बहुत बहुत साधुवाद। और एक बार और जोरदार ताली चाहूंगा आदरणीय वीनू निषाद जी की ओर से 501 रुपया हमारे बच्चियों को। बहुत बहुत साधुवाद। निश्चित रूप से आपकी गरिमामयी प्रस्तुति और उपस्थिति बहुत ही सौभाग्यपूर्ण रहा। और साथ ही साथ विदाई के लिए आमंत्रण प्रेषित कर दूं। श्री कृष्ण मानस मंडली, ग्राम गोंदवारा, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के संतों को द्वार पर अपनी उपस्थिति देंगे। साथ ही साथ पलक कंवर एवं प्रीति निषाद, आप दोनों आइएगा। पलक कंवर, प्रीति निषाद। कांटों पर चलकर फूल बोती है बेटियां, कांटों पर चलकर फूल बोती है बेटियां, बेटा है अगर हीरा तो मोती है बेटियां, बेटा है अगर हीरा तो मोती है बेटियां। अरे रोशन करेगा एक कुल को बेटा, तो दो दो कुल की लाज रखती है बेटियां, दो दो कुल की लाज रखती है बेटियां। जोरदार ताली, आप सभी से निवेदन। बहुत ही शानदार प्रस्तुति रही इस मानस मंच का, और साथ ही बहुत ही अच्छा कथा प्रसंग में प्रकाश डालने के लिए सुमित भैया का बहुत ही सादर धन्यवाद। बहुत ही कथा प्रसंग में पूरा विस्तार से बताते हुए। जोरदार ताली के साथ। बहुत ही जानदार और शानदार प्रस्तुति। खुशी निषाद, लवली निषाद और युक्ति निषाद, तीनों बहना है। और साथ में जो व्याख्या पक्ष पर आपने कथा रसपान करा रहे थे परम आदरणीय सुमित निषाद जी, उनकी बेटी है तीनों। और अभी दोनों बेटियां अभी क्लास कर रही हैं संगीत में।